हिन हदीस पाक में 4 शयुनि जी ख़ासि फरमायो त कसरत कजे। हिकु ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र करणु, इहो कसरत सां करे। ऐं ॿियो इस्तिग़फ़ार, यानी अल्लाह ताला जी बारगाह आलिया में तौबा करणु। अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबि व अतूबु इलैह। अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह, पंहिंजे करीम रब अज़्ज़ व जल जी बारगाह में गुनाहनि जो इक़रार करे मञी ऐं तौबा करे ऐं आइंदा गुनाह न करण जो पको इरादो करे। इहे 2 ॻाल्हियूं। ऐं टियों इहो अल्लाह करीम खां जन्नत जो सुवाल करे, अल्लाह ताला जी बारगाह में जन्नत जो सुवाल करे। अमीर अहले सुन्नत फरमाइनि था जॾहिं रब जी बारगाह में जन्नत जो दुआ कयो त फरमाइनि था त अल्लाह जी बारगाह में इहा दुआ घुरो त या अल्लाह मूंखे जन्नतुल फिरदौस में दाख़िला अता फरमा। ऐं नंबर 4 जेका हिन महीने में कसरत करणी आहे उहा जहन्नम खां पनाह, यानी जहन्नम, अल्लाह ताला जी बारगाह में जहन्नम खां पनाह तलब करे। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार, जेको रोज़ानो तरावीह पढ़ंदो आहे, हर 4 रकातुनि खां पोइ इहा दुआ बार बार पढ़ी वेंदी आहे। अल्लाह करीम असांखे हक़ीक़ी माह रमज़ान जी बरकतुनि सां मालामाल फरमाए ऐं रमज़ान में ख़ूब इबादत जो ज़ौक़ ऐं शौक़ु ॾे ऐं गुनाहनि खां बचण जी तौफ़ीक़ ॾे। ऐं रमज़ान में असांजी अबे अम्मा जी पूरी उम्मत जी अल्लाह करीम बख़्शिश फरमाए। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।